हाँ, अभी भंडारा में जगह नहीं है कहाथे। हाँ, खाबो तो, सबो झन मरे जिए बर एकर बैठे हन ते काय? अति झन तो मचे हन वो। हाँ। बैठो, शांति से बैठो भाई। हाँ, ये ले देखो दाई ददा हो, हनुमान जी ला भूख लागिस, अउ भूख लागिस हनुमान जी ला तो सबसे पहली कस काम करिस, माता सीता करा आज्ञा लिस, अउ माता सीता करा, जानकी करा आज्ञा लिस कि माता मोला भूख लगत, मैं फल खाए बर जाहूँ, अइसे कहिके गिस। अउ जब गिस तो माता सीता आशीर्वाद दे दिस, जा बेटा, अजर अमर गुण निधि सुत होहू, करहु बहुत रघुनायक चाहू। आशीर्वाद हे, चिंता मत कर, जा, अइसे कहिके। हनुमान जी चल दिस कहाँ? अशोक वाटिका के जिहाँ बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर फल लगे रहिस, तिहाँ चल दिस। हाँ, फल लगे रहिस, तिहाँ चल दिस। अउ हनुमान जी जब गिस ना, तो का देखिस, जतका फल रहिस ते मन ला, फल मन ला टोरे, अउ फल मन ला टोर टोर कइसे फेंके, पेड़ मन ला अइसे उखान उखान के फेंक दे, जेती नहीं तेती फेंक दे। त जतका निशाचर रहे नहीं, ते मन भड़क गे। अउ निशाचर राक्षस मन का कहाथे, हनुमान जब वो फल मन ला फेंके, अउ वृक्ष मन ला उखाड़ उखाड़ के फेंके, त राक्षस मन का कहाथे, "आई आई यो, ये बानर क्या करता जी? ये तो फल को तोड़ता, ये तो डाली को तोड़ता, ये तो फल में फेंक फेंक के मारता जी। आई आई यो, ये बानर को कोई रोको रे बाप, हमारा बाप को पता चलेगा, रावण को पता चलेगा तो हमारा टेटवा दबा देगा।" आई आई यो, अइसे कहा। वहाँ भाषा कोन जानही वो? लंका भाषा अच्छा उसने, त कहाँ वो भारत अउ कहाँ वो लंका? एक झन तो तमिलनाडु वाला राक्षस रहिस। देखे हो नहीं? वो तो अत्याचारी कर दिन कथे गा वो, त हनुमान एक रहपट मारिस कथे नहीं, गोल गिंजर गे, अउ गोल गिंजर के कइसे कहाथे, "एंद्र मड़ा, एंद्र पड़ा।" मतलब वो का कहाथे, ये दल परिस, एंद्र मड़ा, एंद्र पड़ा। आई रावण को पता चलेगा तो हमारा कितना छोटा छोटा बच्चा जी, ये रावण को पता चलेगा तो हमारा जीना मुश्किल कर देगा। आई आई यो, ये बानर को कोई रोको, मोटो स्वामी। ये तो तमिलनाडु वाला राक्षस हे, एक ठन तो छत्तीसगढ़ वाला गे रिहिस कथे, वो तो वो टीका दी। छत्तीसगढ़ में घलो कोनो कम राक्षस थोड़ी हे, गांव गांव गली गली घूमत हे का। वो छत्तीसगढ़ वाला तो भई गे दादा, कल्लई छाड़ दिस, अउ हनुमान देखिस, "ए, छत्तीसगढ़ से आए हैं मूर्ख," अइसे किहिस। अब एक ठन बड़े जान केरा रहिस नी, केरा म फेंक के मारिस कथत नी, ओकर मुंह म खुसर गे कथे। अब एक रहपट दिस कथे नी, तो तीन परत गोल गिंजर गे, अउ गोल गिंजर के एकदम अइसे हो गे, कप्पू चिरई कथे। ये दे एकदम सुकुरदुम हो गे। अब एक रहपट परिस तहन का कहाथे, राक्षस मन ह, अउ ओकर संगवारी रहिस, तिकर मन कोती ल देखिस, मोर कोती ल देखो ने। ये दे अइसे देखिस, अउ अइसे देख के का कहा, "ए दई, ए बेंदरा चाब दिस," अइसे कहा। "ये बेंदरा कोई रोको दादा, ये काचा बादाम की तरह पूरा फल मन ल तोड़ के खा दिस।" ये तो बता, हनुमान भड़क गे, एक ठन गिस, अउ रावण ल जाके समझाइस, ओकर ले पहिली अक्षय कुमार ल भेजे रहिस हे। अक्षय कुमार आइस, रण में रथ सुद्धा बाण धनुष धर के अक्षय कुमार आइस, गदा धर के। अउ का कहा, "ए, काकर बल से तेहा राक्षस मन ल मारे? काकर बूता तेला बता। तुम्हारे पास ये अक्षय कुमार आया है।" अक्षय कुमार ला सुन के हनुमान कहाथे, "ते कोन हस?" अइसे किहिस अक्षय कुमार, तहन वो का कहाथे हनुमान ह, "निशाचर पुत्र, हम वो है जो तुम्हारे फूफू के नाक और कान को ऐसे चिक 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 करता है।" अइसे धर के पोल दिस तो फूफू के नाक अउ कान ला काट दिस। ओकर दूत मैं हंव अइसे किहिस। अक्षय कुमार सन भिड़ गे, दोनों झन झगड़ा, मनमाने पटकी पटका, धरी धरा, गदा मारी मारा, अइसन नहीं, अइसन नहीं, अइसन के तइसन ये। अरे तू उखान के फेंक दिस। हाँ, धरिस ओकर एक ठक भुजा ल, अउ भुजा ल उखान के फेंक दिस। ऊकर अक्षय कुमार मर गे। ओकर काय नाम हे? अक्षय कुमार, जेकर कभू क्षय नहीं हो, ओकर नाम अक्षय। उनकर मर गे। अब मेघनाथ ल भेजिस। एक झन गिस रावण कर हफरत गदा। अउ हफरत कचरत जाके का कहाथे, "लंकेश की जय हो।" लंकेश कथे, "क्या हुआ?" बोले, "महाराज, बानर आए हैं।" लंकेश कथे, "बानर आए हैं? कितने बानर आए हैं?" अउ राक्षस एक झन का कहाथे, "महाराज, एक बानर आए हे महाराज, एक झन।" रावण भड़क गे। रावण कथे, "निशाचर के पुत्र, क्या इसी दिन के लिए तुझे मदिरा पिलाई थी? क्या इसी दिन के लिए मैंने तुम्हें मांस खिलाया था? लंकेश का नाम तूने मिट्टी में मिला दिया। जाओ, मेघनाथ को लेकर जाओ।" मेघनाथ के रथ सुद्धा गिस अउ रथ सुद्धा बाजत हे, ओती तीनों लोक गड़गड़ना करत हे। भर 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 रथ में गिस, ब्रह्म शस्त्र निकालिस, ब्रह्म शस्त्र तेहि साध पुनि, ब्रह्म शस्त्र बाण में लगाइस, ब्रह्मा के मान बचाए बर भगवान हनुमान जी महाराज अनन्य भक्त राम जी के बंधा गे। अब ओला धर के कहाँ लाने हे? ये दे, रावण के सभा में लाने हे। अउ रावण के सभा में लान के रावण ला समझात हे हनुमान ह, का कहत हे? प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, गए शरण प्रभु राखिहै तव अपराध बिसारी। रावण हनुमान ल कथे, का कथे? काकर बल से तेहा अशोक वाटिका ला उजाड़ेस? अउ काकर इजाजत लेके ते फल मन ला खाएस, फल मन ला, वृक्ष मन ला टोरेस? ए पूछत कोन हे? रावण हे। रावण पूछिस उसने, ते रहेस का वो ओतका बेर? प्रेम से बोल राजा रामचंद्र की। हाँ, उसने पूछिस गा। अब दोनों के बीच संवाद होइस, अब संवाद में हनुमान जी महाराज रावण ला समझात हे, का कहत हे, रावण, जेला ते हरण करके लाने हे, ते कोनो साधारण नहीं होय। वो संसार के मालिक पार ब्रह्म परमेश्वर भगवान श्री राम के धर्म पत्नी हे, जेला ते हरण करके लाने हस, अभिमान में, अहंकार में लाने हस, ये अच्छा काम नहीं करे तेहा। एक काम कर, ते दूसरा के नारी ल हरण करके लाने हस, पत्नी ल चोरा के लाने हस सुना कुटिया में, पानी भी है। मैं निश्चित कहाथों तोर पतन हो जाही। अगर तोला साम्राज्य लंका ल बचाना हे, अतका झन प्रजा ल बचाना हे, अतका झन तोर नगर ल बचाना हे, तो एक काम कर, कस काम? प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, भगवान श्री रघुनाथ जी के शरण में जा अउ शरण में जा करके ओकर चरण कमल में टेक जा। अउ भगवान अतका कृपालु हे, अतका दयालु हे, बिना कारण के कृपा करने वाला हे। वो करुणा सिंधु खरारी, वो भगवान करुणा के सागर हे, कृपा करने वाला हे। तो ओकर शरण में जा, निश्चित कहाथों भगवान तोर अतका दिन के अपराध करेस ना, जेन गलती करे हस, ओला क्षमा कर दिही। भगवान अतका कृपालु हे, अतका दयालु हे, तो निश्चित कहाथों तोर गलती ला भगवान माफ कर दिही। गए शरण प्रभु राखे, तब अपराध बिसारे। ओकर शरण में जाबे, सब अपराध ला भगवान इसने क्षमा कर दिही। वो तो दयालु हे, कृपालु हे, करुणा के सागर हे, रक्षा करने वाला हे, भक्त वत्सल हे। रावण, अतका दिन ले चोरी करे हस, ठीक हे, लेकिन अभी भी समय हे, तोर करा समय हे अभी भी। ते जा भगवान के शरण में, अउ भगवान तोला शरण में राखही। निश्चित रूप से कहाथों, ये कितना सुंदर संदेश, संकेत कोन देथे?